राउर सब मन के जोहार, राउर सब मन के स्वागतम जना तो हमनी के जोहार आदिवासी news YouTube channel में। तो आज मैं राउरे मन के बताबो हमनी एड के कैसन बंद करे पड़ेला, जखन कि हमनी के चैनल टा मोनेटाइजेशन हो जाएला। हो जाए के बाद में बहुत रकम माने एड आवेला। एड मतलब हो गए जेठोनी कि हमनी बोलिल एक बेटेस्टा हो गए एड ऐसा। तो वो एड के मतलब कैसन हमनी बंद करे पड़ेला, जैसन कि ज़्यादा एड आए के हमनी के चैनल टा मतलब व्यू कमती आए के वजह से मतलब हमनी के चैनल टा डिसेबल होए के संभावना रहेला। ओहेले मतलब हेजड़ेंग बेजड़ेंग किबा किबी रहेल वो एड मन के हमनी कैसन बंद करे पड़ेला, ओहे टा आज राउरे मन के बताबो। तो मैं आशा करत हूँ कि मोर वीडियो के शुरू से अंत तक देखते रहो बोल के। और एखन तक अगर हमनी के जोहार आदिवासी news YouTube channel के सब्सक्राइब नहीं करे सब्सक्राइब कर लो और साइड में जो बेल बटन निकलो ओके प्रेस कर लो, ताकि जखन भी मैं ऐसा टाइप के latest quality video मन अपलोड करबो वो वीडियो मन के जानकारी सबसे पहले पाए के लिए। तो चल ज़्यादा देरी नहीं करबो, अगर ज़्यादा देरी करते राउरे मन का अच्छा नहीं लगे बोरिंग लगे, ओहेले मैं एखन डायरेक्टली मोबाइल की स्क्रीन में जाबो और राउरे मन के देखाबो हमनी एड के कैसन बंद करे पड़ेला। तो चल वीडियो कंटिन्यू करत रहो मन देखते रहो बोल के मैं आशा करत हूँ। और भाई के चैनल लगे जरूर लाइक करबो, शेयर करबो, कमेंट करबो और हमनी के चैनल के धुला धुला करता उड़ाई देबो बोल के मैं आशा करत हूँ। और जे जे मन हमनी के चैनल के सब्सक्राइब करके रखन ओ मन के दिल से धन्यवाद देती, और जे जे मन हमनी के चैनल के नया देखला ओ मन हमनी के चैनल के सब्सक्राइब करके हमनी के सपोर्ट करबो बोल के मैं आशा करत हूँ। तो चल वीडियो कंटिन्यू करत रहो मन देखते रहो बोल के मैं आशा कर लो। तो जैसन कि राउरे मन देखे के लिए पाता मैं मोबाइल की स्क्रीन में ऑलरेडी I चुक हो। तो हमनी के एड के बंद करे के लिए होले हमनी क्या करबो, हमनी के जेठोनी के mobile net data रहेला उके हमनी ऑन करके रखबो। उकर बाद में हमनी सीधा सीधी टाइम लॉस नहीं करके हमनी के जेठोनी के मोबाइल सेटिंग्स रहेला हमनी मोबाइल सेटिंग्स में चल जाबो। जाए के बाद में हमनी अगर धीरे से स्क्रॉल करबो नीचे बाटे होले यहाँ हमनी देखे के लिए पाबो गूगल के ऑप्शन। जैसन कि राउरे मन देखे के लिए पाता गूगल के ऑप्शन देखे के लिए पाइला। उकर बाद में हमनी गूगल के यहाँ ऑप्शन में हमनी क्लिक करबो। क्लिक करे के बाद में हमनी के इंटरफेस ऐसा टाइप के देखे के लिए पावाला। उकर बाद में यहाँ देखे के लिए पाता एक ठो ADS बोल के मतलब उठू एड्स लगे, तो हुआ हमनी क्लिक करबो। जैसन कि राउरे मन देखे के लिए पाता हुआ हमनी क्लिक कर लेबो। क्लिक करे के बाद में हमनी के इंटरफेस ऐसा टाइप के आवेला। उकर बाद में ads bye Google बोल के देखे के लिए पावाला, हुआ हमनी सिंपली क्लिक कर लेबो। जैसन कि राउरे मन देखे के लिए पाता हुआ हमनी क्लिक कर लेबो। उकर बाद में थोड़ा प्रोसेसिंग में टाइम लगी, मतलब हमनी के नेट थोड़ा स्लो चलत है। उकर बाद में हमनी के इंटरफेस ऐसा टाइप के आ जाएला। तो हमनी धीरे से स्क्रॉल करबो नीचे बाटे होले ऑप्शन मन और यहाँ आर्टिकल मन देखे के लिए पावाला ऐसा टाइप के। उकर बाद में राउरे मन यहाँ देखे के लिए पावा एक ठो option AD settings बोल के एड्स सेटिंग्स, तो हुआ हमने सिंपली क्लिक कर लेबो। क्लिक करे के बाद में फिर से हमनी के इंटरफेस ऐसा टाइप के आवेला। तो राउरे मन देखे के लिए पाता मोर ऑप्शंस बोल के, तो हुआ हमने क्लिक करबो। क्लिक करे के बाद में यहाँ देखे के लिए पावाला कैसन कैसन टाइप के मतलब एड मन हमनी के वीडियो में चलेला ऐसा टाइप के। तो जोन ठू एड के राउरे मन बंद कर खोजा था वो एड के रूप में हमने सिंपली क्लिक करबो। क्लिक करे के बाद में जैसन कि राउरे मन देखे के लिए पाता टर्न ऑफ, तो हमने टर्न ऑफ पे क्लिक करबो होले एड वो एड ठू मतलब बंद हो जाएला ऐसा। तो हमनी के जेठुनी के एड अगर ज़्यादा चली बेसी मतलब एड मन हेजड़िंग बेजड़िंग एड मन आवी हमनी के वीडियो के ऊपरे अपने आप चलते रहेला होले, और व्यू तो अगर कमती रहेल व्यू अगर हमनी के वीडियो में कमती रहेल होले हमनी के चैनल टा जोन ठुनी की मोनेटाइजेशन होए रहेला वो चैनल टा मतलब डिसेबल होए के संभावना रहेला। तो उकर ले हमनी के ई सेटिंग्स में जाए के हमनी ऐसा टाइप के एड मन के बंद करे पारेला। तो ऐसा मतलब बंद करके हमनी के जितना मतलब हमनी के एड के दरकार है उतना हमनी के वीडियो के ऊपर चलाए पारेला ऐसा टाइप के। तो यह आज के छोटो मोटो वीडियो राउरे मन के अगर मोर वीडियो के द्वारा से कुछ हेल्प होले या कुछ अच्छा लगले तो जरूर मोर चैनल के लाइक करबा, शेयर करबा, कमेंट करबा और हमनी के चैनल के धुला धुला गर्दा उड़ा देबा बोल के मैं आशा करत हूँ। और भाई के चैनल लगे जरूर सपोर्ट करबा बोल के मैं आशा कर लो। तो आज खातिर इतना ही, फिर से मोर बाटे से राउरे मन के जोहार और धन्यवाद जना लो।